जना ते बा खैर दई वयो बा मुसलमान ना हो चा भला बा वो बा खैर दई वयो बा वो बा पिकोने बा ओ क्यों बा मुसलमान ना हो भला हिंदू आयो चा इन गोठ में ओ बा ता दई वयो बा ता जोड़ी आबाद होंदी बा लख लानत थियण अरे मुझी भेण हलांदी आवाज पैसों की जाम कराया बा वाला फिर रोजी गंज में बा बाकी थोड़ा पैसा लगन जारी गंज थी मौला शुक्र वाला जना खेले में बा अल्लाह तो के गंज में बच जाता बा वाला खेले में बा अल्लाह का मजो बा ने बच जाता है Ora tu dah dari tu yang mana tahu sudah itu yang tahu lah kalau ada accident itu patah lempai orang tu lah. Allah kalau kutte di sini lagi tu.